नमस्कार। हम संजीव मित्रा रउआ देख रहल बानी गुदरी के लाल। आज हम आइल बानी भोजपुरी के महान कवि श्री रामपति रसिया उर्फ नथुनी कुशवाहा जी के लगे यहाँ से कुछ रचना सुने खातिर। यहाँ के एगो रचना बा जौना के शीर्षक बा कल पे किसान। तो आई सबे सुनल जाओ यहाँ से। कवि जी कल पे किसान जौन रचना बा वो हम चाहेब कि रउआ श्रोता लोग के सुनाई। हाँ, नमस्कार। कुछ क्षेत्र के हम पूरा भारतवर्ष के ना कहब ना दुनिया के कहब, जहाँ ले हमरा लौकल बा तहाँ तक के किसान के का स्थिति बा ओइ पर एगो रचना बा हमार, सुनल जा। जी छाती पर हाथ परल कल पे किसान हो, बिलाई गईल बरखा, झुराई गईल धान हो, बिलाई गईल बरखा। छाती पर हाथ परल कल पे किसान हो, बिलाई गईल बरखा, झुराई गईल धान हो, बिलाई गईल बरखा। दिनवा में जहाँ तहाँ लौके बदरवा, दिनवा में जहाँ तहाँ लौके बदरवा, को कहीं न पता लगे राति के पहरवा। चोना कर पुरवा चहक तूरे तान हो, बिलाई गईल बरखा, झुराई गईल धान हो, बिलाई गईल बरखा। छाती पर हाथ परल कल पे किसान हो, बिलाई गईल बरखा, झुराई गईल धान हो, बिलाई गईल बरखा। बोरिंग का पानी से पानी न रोही, बोरिंग का पानी से पानी न रोही, केतना किसान महंगाई के सोई। नाके में अटकल बा सबके परान हो, बिलाई गईल बरखा, झुराई गईल धान हो, बिलाई गईल बरखा, झुराई गईल धान हो, बिलाई गईल बरखा। छाती पर हाथ परल कल पे किसान हो, बिलाई गईल बरखा, झुराई गईल धान हो, बिलाई गईल बरखा। विधना का संगे कुछ लोगों में दोष बा, विधना का संगे कुछ लोगों में दोष बा। छीटत प्रदूषण बा लागत बेहोश बा, झूठे मुठे रसिया बघारत बसान हो, बिलाई गईल बरखा, झुराई गईल धान हो, बिलाई।